नमस्कार, हम आप सबके छोट भाई भोजपुरी गायक एक्टर छोटू यादव। और देखिए हमने के स्टूडियो पर बानी अभी दिल खुश स्टूडियो दीघा, जो कि होली के तमाम गाना 3 गाना फाइनल हो चुकल बा। बहुत जल्दी आप सबों के बीच एक्टर छोटू यादव रिकॉर्ड चैनल से वो गाना आई जमींदार के होली। होली में डोली चढ़ के गईली एगो ही गाना हो गया। एगो और पप्पू भैया हमनी के शान है, एगो ही गाना रिकॉर्ड भइल है। एगो और गाना कौन भैया हो दिल से निकाल के लाइन लगाई देव होलिये में माल के, एगो ही गाना भइल है। लेकिन सबसे ज़बरदस्त में गाना बा जमींदार के होली, जो कि बहुत जल्दी आवे वाला बा। और काल हो सकता कि पाटलिपुत्र टीम के एगो गाना पार्टी के बा आवता। हम कलाकार ही सब खातिर गाना गावे लगी। तो आप लोग ज़्यादा से ज़्यादा चैनल को सब्सक्राइब कीजिए एक्टर छोटू यादव रिकॉर्ड चैनल से। वहीं पर सारा के सारा गाना आई, होली के तमाम गाना वहीं पर आई। यहीं प्यार से बस भाई पर बने रखिए, एकदम भाव काला भी बनत रहे।